बारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जूली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना ओन्टे ख़ीरी बचतओन। आ ख़ीरी जे रई आद कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी नू रई, जेका आ कुँड़ुख़ कत्थपंडी पुथिन टूड़ुस तलदस प्रोफेसर पियूष लकड़ा। तो अइय्या ता ओन्टे ख़ीरी रई, अदिन इन्ना नाम अख़ोत। तो आ ख़ीरी गही नामे हिके बारो ओटा छया आलस, यानी ओन्टे आलस जे रअदस आस अनैत बग्गे तंग्है रंग रूपन बदलादस, हाँ, बअना गही कत्था इसन एन्ने रई। तो ई ख़ीरिन नाम इन्ना अख़ोत। तो दिरी मल ननोत नाम ख़ीरिन अख़आ गे। एरा ख़ीरी लेखा रई। इरी पच्चो पचगिर ख़द्द ख़र्रा मल रहचर, यानी कि एंड़ झना, मतलब ओन्टे पच्चो पचगिर गही ख़द्द ख़र्रर मल रहचर, हाँ। पच्चो उन्दुल आनिया, यानी पच्चो उन्दुल बाचा, अन पचगी नाम ख़ेर पोसओत, यानी पच्चो जे रहचा आद पचगीसिन बाचा, अन पचगी नाम ख़ेर पोसओत, हाँ। ख़ेर पोसनुम पोसनुम ढेर बग्गे बढ़रा केरा, आर जे ख़ेर पोसचर ख़ने ख़ेर जे रहचा आद एन्देर ढेर बग्गे बढ़रा केरा, ढेर बग्गे मंजा केरा, हाँ। अंतले पचगिस पच्चोन ठकआ हेलरस दरा आनियस, यानी अंतले पचगिस जे रहचस आस पच्चोन ठकआ हेलरस दरा आस आनियस, यानी कि आस बाचस, अनय पच्चो, नम्है ख़ेर ढेर बढ़रा केरा। यानी कि ए पच्चो, नम्है ख़ेर गा ढेर बग्गे बढ़रा केरा। अक्कु नाम ओन्टा दुन्दु पोसओत, यानी कि अक्कु नाम ओन्टे दुन्दु पोसओत, यानी कि दुन्दु एन्दरन बअनर, अदिन हिन्दी नू उल्लू बअनर, हाँ। तो अदिन नाम पोसओत एन्ने बअर की पचगिस बअदस, हाँ। ख़ने पच्चो आनिया, यानी कि ख़ने पच्चो बाचा, एकसन ईरका रअदय दरा, यानी पच्चो बआ लगी अक्कु, का दुन्दु पोसओत बाचकी पचगिस बाचस पच्चोन, ख़ने पच्चो बआ लगी, नीन एकसन ईरका रअदय एन्ने बअर की, हाँ। नीन एकसन ईरका रअदय पचगी एन्ने बअर की, हाँ। महुरांग नू गा रई पच्चो, यानी महुरांग ओन्टे अड्डा गही नामे हिके, असन रई, हाँ। कुबऊ मदगी गही खोंड़हाड़ नू, यानी कि कुबऊ मदगी जे रई, असन खोंड़हाड़ नू रई, हाँ, दुन्दु। नेला ती चरा चिओय पच्चो, नेला ती नीन अदिगे चरा चिओय, हाँ। एन्दरन चिओत अन्ती पचगी, यानी पच्चो बआ लगी एन्दरन चिओत पचगी एन्ने बअर की, हाँ। कोहा गायन पिटोत पच्चो, यानी कि इसन जे कत्था रई गाय, इदिन नाम सादरी नू गाय बअदत, इदी गही अर्थ एन्देर गाय दिम मनी, यानी कि दूध देने वाली गाय, हाँ। मुदा इसन गाय की कत्था रई का कोहा ख़ेरन चाहे कोहा कुकरोन पिटना गही कत्था इसन मना लगी, हाँ। कुँड़ुख़ नू कोहा कुकरोन गाय बअनर, हाँ। तो गायन पिटोत एन्ने बअर की, हाँ। इवंदा नू माख़ा बारी चूतियर, बिज्जिया ख़ने पचगिस ख़ेरन पिटियस दरा पुदगस की पच्चो गे चिच्चस दरा आनियस, यानी कि इवंदा आर कछनखरर तसे आर भरमाख़ा हनी ओन्डर मोक्खर दरा बिडरियर तसे बिज्जिया ख़ने पचगिस जे रहचस आस ख़ेरन पिटियस दरा पुदगाचस दरा पच्चो गे एन्देर बीतआ गे चिच्चस, हाँ, दरा आनियस दरा बाचस, हाँ। बेस इड़के पच्चो, यानी बेस ले इड़के, हाँ, ख़ने होके, यानी बेस ले इड़के दरा होके, हाँ। एन उइया कादन, यानी एन उइया काला लगदन, हाँ। एन्ने बअनुम आस एड़पा ती उरखस दरा आ खोंड़हार नू खंदरआ गे कोरचस, यानी कि इसन खोड़ड़ा लिखचका रई, मुदा आ खंडहर मदगी, कुबऊ मदगी गे जे खंडहर रहचा, अइय्या आस खंदरआ गे कोरचस केरस, हाँ। पच्चो अहड़न नगद कुना इड़िया की मदगी गुसन होच्चा दरा आनिया, यानी पच्चो जे रहचा, पचगिस गही बाचका लेखा दौले अहड़न इड़िया, तसे मदगी गुसन होच्चा दरा आनिया, यानी कि बाचा, हाँ। ओन्दाय दुन्दु अहड़ा, यानी कि ओन्दाय दुन्दु, यानी उल्लून, इस बआ लगी ओन्दाय दुन्दु अहड़न, हाँ, कि खोंड़हाड़ नू उइया चिच्चा, हाँ। अंतले पचगिस मोक्खस, आ पच्चो जे रहचा आद दुन्दु गे चिआ लगेन बअर की आद दुन्दु गे चिच्चा, और अज्जु पचगिस जे रहचस अहड़न मोक्खस, हाँ। ख़ोख़ा नू आ ढोढरो ती उरखस की एड़पा केरस दरा आनियस। पच्चो दुन्दु गे अहड़ा नितकी होके चिके, यानी कि आस मोक्खस तसे एड़पा केरस, तसे आस बआ लगदस का दुन्दु गे अहड़ा नितकी, यानी कि रोज होके चिके एन्ने बअर की, हाँ। अहड़न बेस इड़के चिके पच्चो, यानी अहड़न बेस ले इड़के दरा होके, हाँ। इकलाम अमके ख़ेख़ेल एरा, यानी कि उन्दला केम हूँ नीन, यानी किसी इकलाम हूँ नीन ख़ेख़ेल अमके एरा, यानी कि झाँक कर मत देखना, हाँ। ई गूटी ख़ेर मल मुंजरा, आ गूटी पच्चो आनका लेखा नंजा, यानी कि पचगिस बाचका रहचस का ख़ोलखरअर दरा मल एरके, तो पच्चो जे रहचा आद ए गूटी ख़ेर जे रहचा मल मुंजरा आ गाटी आद अन्नेम नंजा हाँ। पहें ख़ेर मुंजरा ख़ने पच्चो ओन्दय दुन्दु बअर की ख़ेख़ेल ईरिया, यानी कि पहें ख़ेर मुंजरा केरा आ गाटी गा आद मल नंजा मुदा आद लास्ट उल्ला एन्देर नंजा। ओन्दय दुन्दु बअर की आद ख़ेख़ेल ईरिया हाँ। ख़ने एन्देर पचगिसिन ईरनुम खूब खुबरारा दरा एन एकासे ई अहड़ा मोख़ुस गुइया रओन बाचा, यानी कि पच्चो जे रहचा पचगिसिन आ मदगी मन नू अहड़न मोख़नन आद ईरिया चिच्चा तसे आदि गे खोबरारना, यानी अदि गे अक्कम दुखे लग्गिया और एन्देर खींसु लग्गिया। ख़ने आद बआ लगी का ई अहड़ा मोख़ुस गने एन एकासे रओन, आस गुइया एकासे रओन एन्ने बअर की पच्चो बआ हेलरा हाँ। रूसी काला गे उड्डू नू तंग्है हुरमी संजगिन मोख़ना इसुंग गुट्ठिन सज्जा चिच्चा, यानी कि अदि गे रूसी लग्गिया, यानी कि अदि गे अक्कु रआ मा तुक्का लग्गी। ख़ने आद जे रहचा आद तंग्है संजगी गुट्ठिन हुरमिन आद ओन्टे उड्डू नू, यानी ख़ेस नपना ओन्टे एन्देर आलो मनी अदिन उड्डू बअनर हाँ, तो अदिन आद अइय्यम आद हुरमी संजगिन सज्जा चिच्चा हाँ। पहें तेतरआ पुल्ली ख़ने नन्नारिन एड़आ केरा आद हुरमी संजगिन सज्जा मुदा आद एन्देर तान कुमरआ पुल्ला लगी ख़ने आद तेतआ गे नन्नारिन बेद्दा केरा हाँ। इवरा नुम पचगिस उड्डू नू कोरचस की उक्कियस, यानी पच्चो जे रहचा नन्नारिन एन्ने तेतआ गे मेख़ा केरा, औंदा नुम पचगिस जे रहचस आस उड्डू नू कोरचस की उक्कियस चिच्चस हाँ। पच्चो ओन्टा आली गने किर्रिया इदिन ईद अदिन तेत्ता चिच्चा ख़ने पचगिस जे रहचस अइय्या कोरचस ख़ने कोरचस अदी ख़ोख़ा पच्चो ओन्टे आलिन मीख़िया तसे आद तेत्ता चिच्चा हाँ, यानी कि उठाबाचा चिच्चा अदी गही कुक्कनु हाँ। पच्चो जोक गेच्छा केरा कि पचगिस उड्डू उल्ला उम्बलस चिच्चस, यानी पच्चो तनी गेच्छा हूँ दिम किरकी रहचा का पचगिस जे रहचस आस उड्डू उल्ला उम्बलस चिच्चस हाँ। बई, बई पच्चो ओहरे महरंग ले इसुंग तुन्दरा, आस उम्बलस चिच्चस ख़ने पच्चो बई का ओहरे महरंग ले गा इसुंग तुन्दरा, दरा मोही, ख़ेक्खन, ख़ेड्डन ख़सरआ हेलरा। आद बआ लगी महरंग ले इसुंग ख़तरा केरा, एन्ने बअर की आद मोही नू, ख़ेक्खा नू, ख़ेड्ड नू आद ख़सरआ हेलरा हाँ। अंत ले ओन्टा पद्दा अंड़सिया एत्ताचा की ईरी का पचगिस, यानी कि आद ओन्टे पद्दा नू कालर की आद उड्डून एत्ताचा ख़ने ईरी का उड्डू उल्ला गा पचगिस रअदस। ख़ने पच्चो पचगिसिन केबा हेलरा अरा खूब चींख़िया, इवंदम पचगिस गने पोल्ला की एड़पा किर्रिया। आद ईरिया का पचगिस इसन उक्का रअदस उड्डू उल्ला, एन्ने बअर की आद ईरी तसे आद खूब चींख़िया, तसे खूब केप्पा हूँ, अदी ख़ोख़ा आद अदी गने पचगिस गने पोल्ला तसे आद एड़पा किर्रिया हाँ। नन्ना उल्ला ओन्टा जतरा लग्गा लगिया, यानी दूसर उल्ला ओन्टे जतरा लग्गा लगिया। ख़ने पचगिसिन आनी एन हूँ जतरा एरा कालोन। ख़ने पचगिसिन पच्चो मीम बई का एन हूँ जतरा एरा कालोन हाँ। पचगिस आनियस कलय पच्चो, यानी पचगिस जे रहचस बाचस कलय पच्चो। अदिन काला चिच्चस कि आस माक मरगन हेचस दरा पगा नंजस, यानी कि पच्चोन आस जतरा काला गे उरखा चिच्चस तसे तान जे रहचस माक, यानी कि हिरन गही मरगन, हिरन गही सींघन आद तंग्है एन्देर कुक्क नू हेदस तसे पगा नंजस हाँ। जतरा नू तान हूँ केरस दरा एका तरा पच्चो रई अतरा अतरा नलदस अरा डंडी पाड़दस, यानी कि पचगिस हूँ पच्चोन उरखा चिच्चस तसे तान हूँ केरस तसे एन्देर पच्चो एकजु एकजु काली अज्जुम अज्जुम कादस दरा एन्देर डंडी पाड़दस। पच्चो मुक्खा कंजिन, पचगिस मुक्खस अहड़न, तेरेम रेसेम, तेरेम रेसेम एन्ने बअर की आस डंडिन पाड़दस और अदी गही आगे आगे नलका कुद्दस हाँ। ख़ोख़ा ई पचगिस अदिन मेंजास, यानी कि एन्ने बअर की डंडी पाड़दस हाँ। ख़ोख़ा ई पचगिस अदिन मेंजस, पच्चो जतरा किरकी, एन्दरन ईरकी, यानी कि आर एड़ो झनर पचगिस जे रहचस आ पच्चो गही आगे आगे नलियस, नलियस तसे एड़पा किर्रियर, तसे पचगिस मेना लगदस ख़ोख़ा नू का पच्चो नीन तो जतरा ईरकी की, जतरा एरा किरकी रहचकी, नीन एन्दरन ईरकी एन्ने बअर की हाँ। ख़ने पच्चो एन्देर बई, ए पचगी, ओन्टा पचगिसिन ईरकन, यानी कि आद बआ लगी का ए पचगी, एन तो ओन्टे पचगिसिन ईरकन, आस कुक्क नू सिंगार मंजका रहचस, एंग्है मुन्दबारे नला लगियस, यानी एंग्है आगे आगे नला लगियस, आस गा निंग लेखम एथरआ लगियस, आस गही ओन्टा बागिरकन हूँ पेत्तकन ओन्दरका रअदन, आस निंग्है लेखम एथरआ लगियस और एंग्है आगे आगे नला लगियस, आस गही बागिरका खतरकी रहचा, ख़ने एन पेत्तकन की ओन्दरका रअदन एन्ने बअर की हाँ। ख़ने आस बाचस, ईनिम गा रहचकन पच्चो, एंग्है बागिरकन चिअय, यानी कि पचगिस बआ लगदस का ईनिम गा रहचकन पच्चो, एंग्है बागिरकन ची, एन्ने बअर की आस बअदस हाँ। ख़ने गा अलखा हेलरा दरा बाचा, एन निंगने पोल्लोन पचगी, नीन बारो ओट्टा छाया आल तलदय, यानी कि निंगने एन पोल्लोन पचगी, नीन तो 17 गो रंग, 12 ठो रंग रूपन बदलादय, नीन तो एंगन एन्देर उच्चता चिआलदय, एन्ने लेखा आद अलखी तसे, अलखा हेलरा तसे एकदम आर दव लेकन रआ हेलरर हाँ। तो आंगे ना पच्चो इसन बाचका रई का नीन बारो छाया ओन्टे ओट्टा छाया आल तलदय, एन्ने नीन 12 ठो रंग रूप बदलाना आलय हिकदय, एन्ने लेखा। तो एन घुखदन का निमा गे ख़ीरी दव लगिया, और ख़ीरी दव लगिया तो लाइक, शेयर और कमेंट जरूर ननके, और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। और एन बआ बेद्दोन का निमन एकअम टीपन, एकअम ख़ीरिन, एकअम नाटक, एकअम उपन्यास गुट्ठिन निमन बचना रई, तो नीम एंगन कमेंट नना ओंगदर। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे।